शम्भो महादेव देवा शिव शम्भो महादेव देवेश शम्भो देवेश शम्भो शम्भो महादेव देवा पालावनं रत्किरीटं पालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं पञ्चेषु कीटं शूलाहदारादिकूटं शुद्धमर्देन्दुचूडं भजे मार्गबन्धुं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गं रामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गं सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवा नित्यं चिदानन्दरूपं निघ्नुदाशेषलोकेश वैरिप्रतापं वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्य सन्मार्गबन्धुं सन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवा मन्दारभूतेरुधारं मन्तरागेन्द्रसारं महागौर्यदूरं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजादिधीरं भजे मार्गबन्धुं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवा अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराधं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विदत्ते मार्गमध्ये भयं चासुतोषी महेशा चासुतोषी महेशा शम्भो महादेव देवा शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवा शम्भो महादेव देवा शम्भो महादेव देवा इति श्री अप्पय्य दीक्षित प्रणीतं मार्गबन्धुस्तोत्रं सम्पूर्णम् विश्वेश्वराय नरकार्णवतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिप कङ्कणाय गङ्गाधराय गजराज विमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापकाय उग्राय दुर्गभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुनृत्यगाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शवभस्म विलेपनाय भालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय
भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागर तारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षण लक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथ वरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्राभिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात् इति दारिद्र्यदुःखदहन शिवस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीशङ्कराचार्यविरचितम् अर्धनारीश्वरस्तोत्रं चाम्बेयगौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय दम्मिल्लिकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय कस्तूरिका कुङ्कुमचर्चितायै चित्तारजः पुञ्जविचर्चिताय कृतस्मरायै विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय जणत्क्वणत्कङ्कणनूपुरायै पादाब्जरादत्पणिनूपुराय हेमाङ्गदायै च भुजङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय विशालनीलोत्पललोचनायै विकासि सम्पेरुगलोचनाय समेक्षणायै विषमेक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय मन्दारमाला कलितालकायै कपालमालाङ्कितकन्दराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय अम्बोदरश्यामलकुन्तलायै तटिप्रभाताम्रजटाधराय निरीश्वरायै निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय प्रपञ्चसृष्ट्यन्मुखलास्यकायै समस्तसंहारकताण्डवाय जगज्जनन्यै जगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवायै प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्वितायै च शिवान्विताय नमः शिवायै च नमः शिवायै एतत्पदेष्टकमिष्टदं यो भक्त्या समान्यो भुवि दीर्घजीवी प्राप्नोति सौभाग्यम् अनन्तकालं भूयात् सदा तस्य समस्तसिद्धिः इति श्री अर्धनारीश्वरस्तोत्रं सम्पूर्णम्। अथ श्री शङ्कराचार्यविरचित शिवमानसपूजा रत्नैकल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं
जातीचम्बकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिदे पशुपते हृत्कल्पितं गुह्यताम् सौवर्णेन वरत्नकण्डरचिते पात्रे धृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरकण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाबेरिमृदङ्गको हलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा ह्येतत् समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सकचराः प्राणाः शरीरं गृहं पूजाते विषयो बभो गरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयो प्रदक्षिणविधिस्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्दे श्री महादेव शम्भो श्री महादेव शम्भो श्री महादेव शम्भो इति श्री शिवमानसपूजा सम्पूर्णम् इति श्री शङ्कराचार्यविरचितं शिव अपराधक्षमापनस्तोत्रम् आदौ कर्मप्रसङ्गात् कलयति कलुषं मातृकुक्षौ स्थितं मां विन्मूत्रामेद्यमध्ये क्वथयति नितरां जाठरो जातवेदाः यद्यद्वै तत्र दुःखं व्यतयति नितरां शक्यते केन वक्तुं क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भो श्रीमहादेव शम्भो बाल्ये दुःखादिरेको मललुलितवपुः स्तन्यपाने पिपासा नो शक्तश्चेन्द्रियेभ्यो भवगुणजनिता जन्तवो मां तुदन्ति नानाग्रोधादिदुःखाद्रुदनपरवशः शङ्करं न स्मरामि क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भो श्रीमहादेव शम्भो प्रौढोऽहं यौवनस्थो विषयविषधरैः पञ्चभिर्मर्मसन्धौ दष्टो नष्टो विवेकः सुतधनयुवतिस्वादुसौख्ये निषण्णः शैवी चिन्ताविहीनं मम हृदयमहो मानगर्वादिरूढं क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भो श्रीमहादेव शम्भो वार्धक्ये चेन्द्रियाणां विगतगतिमतिस्वादि दैवादितापैः पापैर्रोगैर्वियोगैस्तव नवसितवपुः प्रौढिहीनं च दीनं मिथ्यामोहाभिलाषैर्भ्रमति मम मनो दुर्जटेर्ध्यानशून्यं क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः श्रीमहादेव शम्भो नो शक्यं स्मार्तकर्मप्रतिपदगहन प्रत्यवायाकुलाख्यं श्रौते वार्ता कथं मे द्विजकुलविहिते ब्रह्ममार्गे सुसारे नास्ताधर्मे विचारः श्रवणमननयोः किं निधिध्यासितव्यं क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः
श्रीमहादेव शम्भो। स्नात्वा प्रत्यूषकाले स्नपनविधिविधौ नाहृतं गाङ्गतोऽयं पूजार्थं वा कदाचित् बहुतरगहनात् खण्ड बिल्वीदलानि नानीता पद्ममाला सरसि विकसिता गन्धपुष्पे त्वदर्थं क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः। श्रीमहादेव शम्भो। दुग्धैर्मध्वाज्ययुक्तैर्दधिगुडसहितैः स्नापितं नैव लिङ्गं नोलिप्तं चन्दनाद्यैः कनकविरचितैः पूजितं न प्रसूनैः धूपैः कर्पूरदीपैः विविधरसयुतैर्नैव भक्ष्योपहारैः क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः। श्रीमहादेव शम्भो। ध्यात्वा चित्ते शिवाख्यं प्रचुरतरधन नैव दत्तं द्विजेभ्यो हव्यं ते लक्षसङ्ख्यैर्हुतवः वदनेनार्पितं बीजमन्त्रैः नोतप्तं गाङ्गतीरे प्रतजपनियमैरुद्रजाप्यैर्नवेदैः क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः। श्रीमहादेव शम्भो। स्थित्वा स्थाने सरोजे प्रणवमयमरुत् कुण्डले सूक्ष्ममार्गे शान्ते स्वान्ते प्रलीने प्रकटितविभवे ज्योतिरूपे पराख्ये लिङ्गज्ञे ब्रह्मवाक्ये सकलतनुगतं शङ्करं न स्मरामि क्षन्तव्यो मे अपराध शिव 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 भोः। श्रीमहादेव शम्भो। नग्नो निस्सङ्गशुद्धस्त्रिगुणविरहितो ध्वस्त मोहान्धकारो नासाग्रे न्यस्तदृष्टिर्विदितभवगुणो नैव दृष्टः कदाचित् उन्मन्यावस्थया त्वां विगत कलिमलं शङ्करं न स्मरामि क्षन्तव्यो मे अपराधः शिव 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 भोः। श्रीमहादेव शम्भो। चन्द्रोद्भासित शेखरे स्मरहरे गङ्गाधरे शङ्करे सर्पैर्भूषित कण्ठकर्णविवरे नेत्रोत्तवैश्वानरे दन्दिद्वक्कृतसुन्दराम्बरधरे त्रैलोक्यसारे हरे मोक्षार्थं कुरु चित्तवृत्तिमखिलार्मन्यैस्तु किं कर्मभिः किं वा निधनेन वाजिकदिभिः प्राप्तेन राज्येन किं वा पुत्रकलत्रमित्रपशुभिर्देहेन गेहेन किं ज्ञात्वैतत्क्षणभगुरं सपदिरे त्याज्यं मनो दूरतः स्मात्मार्तं गुरुवाक्यतो भज भज श्रीपार्वतीवल्लभम् आयुर्नश्यति पश्यतां प्रतिदिनं यादिक्षयं यौवनं प्रत्यायान्ति गताः पुनर्न दिवसाः कालो जगद्भक्षकः लक्ष्मीस्तो यतरङ्गभङ्गचपला विद्युश्चलं जीवितं तस्मान्मां शरणागतं शरणद त्वं रक्ष रक्षाधुना करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमैतत्क्षमस्व जय जय करुणाब्दे श्रीमहादेव शम्भो इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं शिव अपराधक्षमापनस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गले रुण्डमालं
तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटकङ्गोत्तरङ्गैर्विशिष्वा शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरं तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे ततो दो निवासं महाट्टाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा सङ्गृहीतार्धदेहं गिरौ संस्थितं सर्वदा सन्निगेहं परब्रह्मब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यां दधानं पदाम्बोजनं रायकामं दधानं बलिवर्धयानं सुराणां प्रधानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे सरश्चन्द्रगात्रं गुणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णाकलत्रं सदा तश्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे हरं सर्पहारं चिदाभूविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे स्तवं यः प्रभाते नरशूलपाणे पठेत् सर्वदा भर्गभावानुरक्त सुपुत्रं सुजानं सुमित्रं कळत्रं विचित्रैर्समाराध्य मोक्षं प्रयाति इति श्रीशिवाष्टकं सम्पूर्णम्।